जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं ज्योति अपन चैनल सीजी व्लॉग ज्योति में आप मन के स्वागत करत हों, जोहार करत हों। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हो ना? आशा करत हों कि आप मन स्वस्थ और मस्त हो। तो संगवारी हो, अभी बजत हे रात के 7, मैं सुबह, रात के नहीं, मतलब शाम के, शाम हो या रात हो, लेकिन अंधेरा हो गया थोड़ा। तो संगवारी हो, मैं अभी हर्षु के पापा के वेट करत हों, काबर कि आज हे सोम, आज बहुत ही ज्यादा अच्छा दिन हे संगवारी हो। आज हे सोमवार के अष्टमी। पंडित जी बोलथे, प्रदीप मिश्रा जी हा, कि आज के दिन मतलब बहुत ही अच्छा दिन होथे। आज के दिन में मतलब जल चढ़ाए में अउ 31 चावल के दाना, 31 मूंग के दाना अउ 31 बेलपत्र, ये तीनों ला मतलब भोलेनाथ के मंदिर में जाके चढ़ाए से बहुत ही अच्छा होथे करके मतलब पंडित जी बोले रहिस हे और मैं सुने भी रहे हों एला। तो वही चीज मैं भी जाहूँ करके सोचे रहे हों मंदिर। तो का बोलथे, वही मैं वेट करत हूँ हर्षु के पापा के कि आतिस तब मैं जातेंव मंदिर करके। काबर कि संगवारी हो, ये देखो हर्षु अभी सो गए हे, मच्छरदानी लगा के मैं सुला दे हूँ ओला। ये देखो, ये देखो संगवारी हो, हर्षु बड़े मजे से अपन my friend Ganesha ला लेके सोए हे। हर्षु। संगवारी हो, बहुत गहरा नींद में सोए हे हर्षु हा, इसीलिए ओला छोड़ के अकेला जात नहीं बनत हवे। तो हर्षु के पापा के वेट करत हूँ कि वो आतिस त मतलब ओला ते देखबे, ऐसे करके मैं बोल के जातेंव करके, पर वो अभी तक आए नहीं हवे। तो देखो आज मैं मंदिर जा पाहूँ कि नहीं जा पाहूँ। सुबह नहीं जा पाहूँ, बहुत देर हो गई रहिस हे। तो अभी वही इंतजार करत हूँ, आही तो जातेंव करके। तो जिन जिन संगवारी मन ला भी अगर नहीं पता होही, नहीं सुने होहू आप मन, तो मैं आप मन ला बता देत हों संगवारी हो, ये पंडित जी के मुंह से मैं स्वयं सुने हों कि 31 ठोक चावल के दाना, 31 ठोक मूंग के दाना, 31 ठोक बेल पत्ती के दाना, अगर कोई काम ला करे में आप मन बहुत पूजा पाठ, पशुपतिनाथ व्रत भी रही के अगर देख चुके हो, तब भी अगर आप मन के मनोकामना पूरा नहीं होवत हे, तो आप मन ये जो सोमवार के अष्टमी हे, तो ये वाला उपाय ला, ये चावल के दाना, मूंग के दाना और बेलपत्ती के दाना, ये वाला उपाय ला आप मन कर सकत हो संगवारी हो। तो करना मतलब ये हे कि जो 31 ठोक चावल हे, ओला मंदिर में जाके जो मेन मतलब भगवान के जो मेन दरवाजा हे, वहां पे रखना हे अपन प्रार्थना बोलते हुए। और 31 ठोक मूंग ला जो नंदी जी के इसे ऊंचा वाला पैर रहिथे ना, मतलब खड़े वाला पैर, वहां पे रखना हे 31 ठोक मूंग के दाना ला। और 31 ठोक बेलपत्ता ला जो माता अशोक सुंदरी वाला जगह होथे ना संगवारी हो, ओ में रखना हे। तो ऐसे करके पंडित जी बोले हे, तो मैं भी आज जाहूँ सोचे रहे हूँ, पर देखो ना एकदम देर हो चुके हे, अभी तक तो हर्षु के पापा आए भी नहीं हे, तो मोला लगत तो नहीं हे कि मैं जा पाहूँ, पर आगे देखथन जा पाथन कि नहीं। और अभी पे फिलहाल खाली हूँ, तो सोचत हों चाय बना लेथों करके। तो चलो संगवारी हो, चाय के मजा लेथन। संगवारी हो, ये देखो चाय मैं बनात हों, थोड़ा ये शक्कर। संगवारी हो, देखो अगर, एक मिनट, देखूं अगर आज ओहर समय पे आ जाही हर्षु के पापा, तब तो मैं चले जाहूं, और अगर आज नहीं आही समय पे, तो जो मतलब आने वाला अउ जो सोमवार के अष्टमी आही ना, तेमा तो मैं जरूर करके ही जाहूं संगवारी हो, काबर कि बहुत ही अच्छा दिन हे। अगर मैं आज के दिन ला मिस कर दूं तो मोला बहुत ही ज्यादा अखरही, पर का करों, सिचुएशन ऐसे हे कि हर्षु छोड़ के नहीं जा सकूं अभी। तो फिलहाल अभी इंतजार करते करते मैं चाय बनात हूँ और चाय मोर अब बन जाही, फिर ओकर बाद देखथन। तो संगवारी हो, मोला आज बहुत ज्यादा अखरत हे, बहुत ही ज्यादा अखरत हे कि आज मैं नहीं जा पाए हूँ मंदिर करके। तो जेन जेन संगवारी मन भी मतलब अगर ये वाला उपाय ला नहीं भी कर पाहू, तो आज के दिन सोमवार के अष्टमी के दिन जरूर करके मंदिर जाहू संगवारी हो, एक लोटा जल चढ़ाए बर। वैसे तो आजकल सबे झन जाथे और रोज ही जाथे, लेकिन बाई चांस जो दाई दीदी मन ला समय नहीं, जो बहिनी मन ला समय नहीं मिलत होही जाए के, तो जरूर करके आज के दिन तो जरूर जाहू, सोमवार के अष्टमी के दिन संगवारी हो। तो आज मैं जा नहीं पाए, आप मन ला बोलत हों, लेकिन मैं यहाँ जरूर करके जाहूँ। अगर आज नहीं जा पाऊँ ना, तो आने वाला जो सोमवार के अष्टमी पड़ी, तेमा कर मैं जरूर करके जाहूँ। और आज ही बोलत रहिस, मतलब पंडित जी के प्रवचन में ही सुने हों मैं हा कि माता पार्वती हा जो भी 51 मतलब जो माता के रूप हे, 51 जो माता के रूप हे, आज के दिन स्वयं जो भोलेनाथ के जलाधारी होथे ना, जलाधारी, ओमेर जाके बैठथे माता मन ह। अउ उसी समय में अगर आप मन अपन कोई भी प्रार्थना करहू, भोलेनाथ में जल चढ़ाहू, तेला जरूर करके मतलब पूरा होथे, ऐसे करके ना पंडित जी बोलत रहिस हे कि सिर्फ माता पार्वती ही नहीं, ओकर जो भी 51 रूप हे ना, जैसे का बोलिस कुष्मांडा माता, अउ जो भी 51 रूप जो होथे माता के, तो वो ह मतलब आज के दिन ना वहाँ पे जाके बैठथे माता मन ह, ऐसे करके ना बोलत रहिस हे। अब भाई मैं पंडित जी जितना तो समझाए बर नहीं सकव, लेकिन आप मन जरूर समझ गए हो, काबर कि आप मन भी जरूर करके सुने हो संगवारी हो। त मतलब आज के दिन जरूर करके जल चढ़ाए बर जाथे, पर मैं नहीं जा पाए हूँ। अगर आज नहीं जा पाहूँ ना, तो अगले आने वाला जो सोमवार के अष्टमी होही, ओमा मैं जरूर करके जाहूँ। तो चलो संगवारी हो, व्लॉग में पूरा बने रहू। मोर चाय बन गए, चाय के मजा लेथन अउ इंतजार भी करथन।